नमस्कार प्रणाम भाई लोग यहाँ अश्लीलता के खातिर काफ़ी भोजपुरी में स्ट्रगल कइल जाता, मेहनत कइल जाता, धारणा देल जाता, मतलब का ना कइल जा सकता। जैसे कि लोकल सिंगर बहुत सारा ढोरी चटना था, फलाना चटना, बहुत गाना आ रहल बा। लोग कहता कि भोजपुरी बदनाम हो गल बा, अश्लीलता हो गल बा। तो यही पे हमनी के पावर स्टार पवन सिंह जी कि यहाँ के होली के जे भी एल्बम आवता चोली पर तो चाट लो तो डलाल का भैया हमार पवन भैया ई का रोड़ा अश्लीलता भागावतानी कि भोजपुरी के बचावतानी कि का कहतानी। ई और फैंस लोग भी बता सकता, काफ़ी सारा और फैंस बहुत लाइव आके कंट्रोवर्सी करके बहुत सारा लोग बात हमरों का बदनाम नहीं करत, लेकिन भैया भोजपुरी के सुधारल जा सकता। ई रौड़ा लोग कर सकता, रौड़ा पावर स्टार पवन सिंह हई। तो भैया रौड़ा के फैंस का कहल जाता ना, हम कमेंट करी और चैनल के सब्सक्राइब करी और भोजपुरी के बचाई लोगिन। जय हिंद।